तू तो आजकल बड़ डिप्रेशन में लगे खटपट बा भसुरा रिलेशन में लगे खटपट बा भसुरा रिलेशन में ये चर्चा करत गाँव टोला ये चर्चा करत गाँव टोला 56 के छाती 42 के डोला भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला 56 के छाती 42 के डोला भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला। हम तो भसुरा के रोज जिम भेजी ना हो हम तो भसुरा के रोज जिम भेजी ना हो ओकर बहिनी जवानी सहे जेली हो ओकर बहिनी जवानी सहे जेली हो। हमारे भसुरा में ए दादा बाटे कुछ कमी हमारे भसुरा में ए दादा बाटे कुछ कमी उता पहिले से चेक न कइले पापा मम्मी उता पहिले से चेक न कइले पापा मम्मी आगे टूटल बाहरवा के डोरा लगे टूटल बाहरवा के डोरा भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला। 56 के छाती 42 के लोला भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला। 56 के छाती 42 के लोला भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला। दिल तोड़ले बाड़ा तो पे पड़ी भसुर कोनो डॉक्टर नाय के ठीक करी भसुर दिल तोड़ले बाड़ा तो पे पड़ी भसुर कोनो डॉक्टर नाय के ठीक करी भसुर दिया के भसुर बोलेला कौन मुहे दीदिया के भसुर बोलेला कौन तू मुहे कि डरी जवन से हम तू तो चाहता है डरी जवन से हम तू तो चाहता है। अच्छा यही से हो गईला भसुर बम गोला अच्छा यही से हो गईला भसुर बम गोला 56 के छाती 42 के डोला भसुर से आजकल कुछ ना चढ़ेला भसुर से आजकल कुछ ना चढ़ेला। 56 के छाती 42 के डोला भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला भसुर से मड़वा में कुछ ना चढ़ेला।